बाबूजी ए बाबूजी बाबूजी का करो तनी जी बाजारे ना जाए तनी साग सब्जी ना लिए बूढ़ा भाई सुना तुम परेशान आई हो लइका फैका से। अरे का कर थई रे बोलिए बंदे न खई होत तुम देखो तो पूरा अरे मैं पानी पूरा नल के गिरा के मैं पोखरा भर दे रे बोलिए बंदे ना खइयो बंद न खई होत तो ये कब से लगा रही काम में कब से लगा रे तेरा तो मुंगाइए तो के कहते पई खाली मारते बड़ो आई मारते वाला ई तार दादा ये तो पनिया मत है मैं पूरा धरती खत्म हो जाए सूख जाए हो बंद कर भी के नहीं रे आयो मैं इतना यार खोले तो जाता है सारे खाली मारते बारो तो सारे खोले हाँ ठीक है आदर सारे पूरा धरती खाली हो जाए पूरा धरती सुन हो जाता ससुर पानी गिरावा तारा चल घरे चल सारे मार के तो इंजन चनका दे ससुर कहीं के मैं बताओ पूरा पोखरा भर दिलक ससुर आई तू ससुरी हथियार आवत हो हमेशा भग भग पानी गिरते रहता तार कहिए तार पानी गिरेला मशीन बंद बुझाते ना मारा तो बर्बाद कर मैं दुआरे फेंक दे बाबूजी ए बाबूजी का चिल्ला तारे ना ससुरी भीतर से का चिल्ला तारू साग सब्जी नहीं है काहे लायक को मारा तनी रहू ई ससुरा पानी गिरा के मैं पूरा पोखरा भर देलाई रे माने एकरा पानी भरला से पोखरा भर जाता है सब पूरा नल के पानी गिरावा तो का करी रे रहू एकदम माने हाथ का देले बनी झोला लिए जाई बाजारे नहीं जान तारा बाबू का नौकर है कि तारा माई का नौकर हूं ये तो पूरा पोखरा भर गई पानी से रे माने लाइकवा के पानी खोल देला से पोखरा भर जाता रहू एकदम दिमाग खराब कर ले पूछने ना खाली ससुर मारते रहता लोग आई हो माई साले एक चप्पल मारनी ने तो के मारते रह गनी हो अच्छा ली हई झोला लिए जाई बाजारे ना जाए रे ना जम तो सांझी के खाएम कौन चीज हम तारा माई के गरेज खाएम तारा माई के उठलाली खाएम खाली हमरा माईए पर भीड़ रहनी और कुछ तो रहुआ लोग में ना करेला त के का बीरी रे बूढ़ी त चल गईली हई सब रख दिए हई झोला लिए जाई लेके ना आई हम ना जाए अपन जोते हमरा निका जाके अपन जा हटा हम के काम आई कौन काम करे के बा मने रहुआ काम ना है अब हम घर में रहनी यार जाई बाजारे और रहुआ का करे तो हम नहीं जाए तोर माई का नौकर है रे कहते बता रे जाए जाए हमरा माई के नौकर काहे खातिर रहे अपने घर का नौकर रही नौकर है क्या मालिक है रे जे मालिक रहला से नु बाजार जाला कि हमार कपार खाएम रहुआ तो का के मालिक बाजार जाए तो ऐसे का बोला तारे कि बाजार जा अच्छा ठीक बा मालिक प्रणाम खुशी रह रे हई झोला लिए जाई बाजारे साग सब्जी लिए आई बाजार जाए हां छापरा बाजारे तो क्यों का लिया कही रे आ जौन खाई ले तौन नहीं जानो जे सब्जी का आवेला का बनेला तो बताओ का बाजारिया से रे का लिए हाँ? एगो हेतबा लौका लिया देब लौका खइबे और मरचा लिया है जनती तो कि बेतीत वाला रे मीठो हाँ मरचा चबा के देख ले मुई जे कौन तीत बा कौन मीठ बा अमू लाड़ी तो अपन माई के उठलाली खियाइबे नु मने रहुआ हमरा माई के सिवा और कुछ ना लौकेला रे पतोइया बैठे को बात करते तोरे माई पे याद पर गल अब कौन बात बा ये दादा बात ये न कि जब सदिया के दूसरा बार गए रही हाँ तो तोर माई के उठलाली देख के तो हमर मन गनगना करे तबे से फिर में आई कि तोर माई के उठलालिया हम तनी चटती रे बाप रे बाप मने तनको लाज शरम रहुआ नहीं के जे पतो से ई बात कहतानी त के कहि रे अब घरवा में को तुहे बारू त के कहि हाँ तो जाई हो जी हमरा माई के घर है तब न बुझाई रहुआ कुछ चटनी बना दी है सन हो जा तो चटनी बना दिया तो हम बर्दाश्त कर ले बाकी उठलालिया तनी चटइया न रे है देख ललो बुढ़ऊ के तनको मने एको पैसा के लाज शर्म नहीं के जे बेटी पतो से इहे कुली बात कहल जाला त के कहिया भाई लोग के कहि हो एके गो हमर पतो बिया त केकरा से कहीं बतिया अब बूढ़ी चल गईली हमके छोड़ के ना जाए देख चाहिए अब जाई बाजारे हमर कपार बताओ का लाए के बताइबू तब न लेम रे जाई बाजार में जौन रहुआ मन करी तौन लिए ठीक बा हमरे मन से हाँ त जात है जासर मछली ले लेम रे जन तेल वाला होलै हाँ ठीक बजाई लेके आई त चल जाई रे कतना अभी मैंने पूछा इतने मानी जे जाई रे कतना ले लेम जितना रहुआ मन करी उतना ले लेम ठीक बा बाबर से हो जाई न का होई पावर 100 ग्राम ले लेम तो ना हो जाई ठीक है तेरे रे
ठीके कहत रे केने घुस गलै रे तोरी माई के हट ना रे तो यार पावर ले लेम हाँ जाई और कुछ ले लेम रे नहीं और कुछ ना चाहिए अब हमार कबार ले लेम जाई कपार ले लेम हाँ ऐसे क्या बोलते रे बाप रे बाप पैसा दे पैसा रहुआ लगे नहीं खे ना नहीं खे तो हमरा लगे पैसा नहीं खे रहुआ अपने लोग से लिए जाई हमरे लगे से नहीं ए तू ई बुढ़ाऊ न हमनी के जिए ना दी है चैन से ये ना दी है तोर भातार कमा के तोरा लगे पैसा भेजता कि हमरे लगे भेजता रे तो हमार भातार हमन त राउर बेटा ना हमन गड्डी निकाल के बैंकवा में से लियो तनी तो का होता कुली तो हमर बैंक में कहिए खाता भला कहोगे रे खाता भला खुला तो का होला भला हो गल गईनी तो अंगूरिया रे लगाता कि तार खाता भला हो गल तो जाके चेक कराई तो पैसा दे पहले हमरा लगे पैसा नहीं खे जोन रोवे लगे बा ओई के लिए हाय भरुआ में का रोता रे मार मार के ओकरा के खराब करता नहीं कहते जे काहे रोता कई बार मरनी है रे एगो हमर कई बार मरनी है हमर दिमाग रोवे खराब क के रख देले बा आई हो माय तो होने कहां जाता है रे हिले डुलत चलो होने का जा अरे ते हिले डुलत है ना का कहते हिले अरे माने हमरा उहे काम बा जे एकदम रउवे में लागो रही हो लागल है औरी काम हमरा नहीं खे तो पैसा दे तो पैसा दे हमके बजा देना ई बुढ़वा हमरा के पगलाई का दनी जो कहता नहीं जे पैसा तो पैसा दे बाप रे बाप ई बुढ़वा बुझाता हमर भेजे खातिर ओही बेर से कहत नहीं हमरा लगे पैसा नहीं के तो पैसा दे पैसा दे पैसा दे तो पैसा नहीं देबे तो बाजारों में हमर मुहवा देखे कि तोरा माई के मुहवा देखे सामानवा दे दी कोनो जवन मन करे तवन देखा के लिए हमरा लगे पैसा नहीं के हम नहीं की जानो तो जा तनी का में बजरिया के लगवा हमारे पतोहिया के माई बड़ी सुंदर है ये स्मार्ट भी है ओकर मुंह देख के दे दिया लोग सामान थोड़ा त नहीं हमरा मुड़िया पे बैठावले जाई जाई जल्दी कैसन बारे रे बेहाया पतो बारे रे चल सारे चलते हैं चल चल बाजार चल अच्छा ले जतनी ओकरा के त मारे जोन एही जमाने ओकरा त मत बोले तो तोरा के तक उड़ दब ससुरी कतई पहले बोली त बीच में एक होता पैसा ना दे चल रे सारे चल ने दिन भर माई के अचरा में लुका रहल बाप रे बाप ये सब्जी लिए के का कहतनी माने पहाड़ टूट गई बोल मत दे मार देबो कहते पहले मियां गनगना जी तुरंत हां त एकरा अलावा तारा ओइबे का करेला तारे माई के मुंह देखे आवेला ओही लायक बोलले बड़ा तू तारे माई के मुंह करे हां तारे का भरुआ बैठ के जल्दी चलाओ हमारा चला ना चलेगा खाली माई के अथी करे वाला ससुर बैठ जल्दी बैठ जल्दी जोरे घरवा में जो हमरा काम बा रोज जाई अपन करी तो हम सही भी ना घरवा में जो घर में पहले जो हम जाते हैं तो आएंगी तो तुम आना जाओ घर में जो बाप रे बाप पलट जा तोनिए मनी में ठीक बजातन आके होई सब काम कर दे हम ना कर हां हम करे में तार माई करी है हमरा मोहि एकदम बोलबी रे चमकाइबे हाथ सब तो मारे चले No, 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 no. कैसे बैठल है कैसे बैठल है मार दे बाबू तो मोड़ दे तुरंत दे सब पास एक पहले आगे बैठ ते आगे बैठ तब तोरा के मारल बनी सारे चल हंसत का ऐसे बाजार जाते हंसत का है मातारी तो तोहर कम मुआ दे मत कहते पहले दिमाग खराब होई तो अरे बाजार हजारे में रह जी कहते पहले चला ने सारे खाली बाबा बाबा कहले रहल लो बाबा बाबा ते कहते पहले खाली बाबा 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 के जान ली लोग साफा परान ले लेबा लोग बाबा के तू लोग अरे सारे बचा के जा रे आई हो माय जे ने ढुलाई आई रे बाबा रे ससुर कैसे बदले रहले रे मुंगा सारे मुंगा तो के मुंगा दे बर्बाद कर दे ससुर गिराई देला हमके अब उठाओ सारे तो मुंगा दे तो के घुसेर दम तुरंत उठाओ सकी हम जना उठी ओने कहां जात है रे ओने कहां जात है ना जल्दी बर्बाद कर दे ससुर तो के ता आई हो माय खड़े रे चल चला सारे ना बस सारे तो खत्म गया ये चल सारे चले हैं चल ओ जो बाबा ही करे
दे मार के तुरंत ससुर कहीं के मुंह आइए दे तो चल चल पीछे पीछे चल का हो करे जा हमार तो एकदम बढ़िया बा तू बड़ा वेटिंग में रहता रहा का बात बा केहू और ही पसंद आ गई बा का अच्छा हाँ के पड़ी अच्छा तो एकदम ठीक है बानी लेकिन तू आजकल ज़्यादा वेटिंग में रहता रहा का बात बा केहू और ही पसंद आ गई बा का अच्छा ऐसन बात बा फिर तो हमरा मिले के पड़ी चलो सारे चलो ये ने तार माई बारी के एकदम हमेशा ससुरी एथिए रहला गरमाइले रहला ससुरी हइला दो हौला दो हो सारे तू आओ ना नहीं नहीं तू आओ तू ना और एकरा लोग को तुम ऐसे सीधा का मार देलो तो बताओ ई कुल कैसे पैसे खराब कर देलो नहीं ये सारे कहते पहले उठा जा सबकी ए गुरु अरे तराखी में घाटा ना मार ले बाकी नहीं खेलो को अंधेरा गइल बा तार चश्मा के पावर खत्म बा का की बोला रे तोरा की भलो हाँ? अब तारा ना बुझाइले कि का भइलो की बोले हां वोल्टेज तार खत्म बा पूरे चश्मा तारा में सब नंबर बिगाड़ दी तो हमका कहीं नहीं अरे कैसा गर्मी आता रे हम तारा ना लोग ले का कइलो तू नहीं रे ले तो धक्का मार देला एकदम तू अंधेरा गइल बा हम कहाँ मरने आ रहे थे का हमने किसे मार ले हो ना का मार ले नहीं रे हाय कुली गोड़ है मारे पूरा कपड़ा गंदा हो गइल के साफ करी हमने के जाना था हम कल आयो कैसे तारा आंख में का लागल बा की लगल कुछ नहीं रे पागल जो ने कहाँ से आ गए रे अरे उठा चल कौन साइकिल उठा की रे एगो तो धक्का मार देलो ऊपर से तारा लौकत नहीं के अच्छोल देलो बोल भी रे बोल भी हमार नहीं रे ढका मैं साल के साथ जाते ही तो तू यहाँ नड़ा लो के बारे अच्छा हम बतियावो त नहीं तो हम ही अनरा गनिया तारा आंखी में घाचा ना मारले बजली एक सटा दलो तब सीधे रोड से जात रहनी है सीधे रोड से तारा ओए पीछे ना लौकला कहाँ से रे हां आगे पीछे तारा ना लौकला देख के ना चलालो तारा मर भी रे तुम्हारे वाला तो तारा मर कहां ना रे एकदम से सब कपड़ा खराब कर दलोस कपड़ा खराब बोल भी दे हो बाबा हो मर गनी मुआ दे बेही जैसा टा दिन तारा बुझे छोड़ा दे आयो भाई आयो भाई बुढ़ो तारा के इतना समझ में नहीं रे बाबा आयो भाई आयो मैं मोइले रे बाबा आयो मैं चला गले रे बाबा चश्मा मारे आज के बाद नदी का तू नजर आ गइले रोड से त तार जोने अब ट्यूबलाइट बा वो मार के भड़का दे बुझे दादा माई के मुंह आदा ले मन लौकाता नहीं करे आयो माई के मोदली बुढ़ो आयो मैं लौकत नहीं के नहीं रे बाबा आयो मैं बुढ़ो रा हमरा गल का दनी एकरा के साचो हम का कर चला गले रे बाबा आयो मैं आयो गने गले रे आयो ए बाबा गने वो फोड़ देलो आयो मैं कने गले तू कने गले एकरा माई के कौन मार का गले रे चौड़ी कहां गइल फोड़ दिया का मार रे आते बड़ा अभी तो जइबा कि नहीं जी से तार मांग ना चले मंगी मुआ दे बेटा चपन आयो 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 ना बुढ़ा के आओ अरे साइकिल बन साइकिल मागरा माई के मुआ दे आया दब तो के नजर ने आ गइले तो तार एकदम उपाय खोज बाप रे बाप ई बुढ़वा कहां से आगे करके रख देलस अरे मुआ दे लड़े एकरा माई के अगवा से नहीं लगत रे बब्बा एकरा घर में आ गया लग गया रे भैया आयो मई ई ससुरी खाना घर कर लगा रे मार के मुआई दे रे बब्बा अगवा से नहीं लगत आयो मई के घर कर लगा रे ए बबुआ कहां रे आयो मई ससुरी मुआई दे रे बब्बा आयो मई लग तो नहीं रही रे बब्बा
बताओ कौना बेरा बाबूजी बाजार करे गाँव में ये बेरा ले ना होइनी एगो काम मने टाइम से वहाँ के ना करी ले घर में रहन तो हल्ला दुनिया भर के मचाए होई ना भइल हो ना भइल आ जोहे जाम तोहे अटकिए ले रह जा। हाँ ये बेरा ले के बाजार करता बताओ। आयो माई मुआ देला रे बाबा ओकरा घरवा में आगिया लग जा रे बाबा ओकरा घरवा में खून बह रे भैया मुआ देला रे भैया मुआ देला रे हो आयो माई मुआ देला रे बाबा आयो माई मुआ देला रे बहिना आई हो दादा ए बाबूजी ई का भइल आई हो बाबूजी ई का भइल आयो माई मुआ देला रे बहिनी कौन मुआ देला आयो माई अरे जातरानी रास्तावा से अरे गोड़ा आई लखा लड़की अब मार देला करे मुंह पे मुंह देले रे बाबा साइकिलिया का भला यहाँ से केंगनी भोर का भचका देले बरसनी बाप रे साल के होया गिरा देले रे बहिनी छूट गले साइकिल हो जे गिरे अरवा कोन से उजरोनी है नानू ना रे बहिनी हम आवत रास्तावा जंगा जातरानी बाजार आउ सासुरी हमके पटाक पटाक के मार ले भी रे बाबा लोग तो नहीं रखवा से आई पूरा आंखें को बुझाता जे आंखें बड़ा गई ए दादा होई मुआ देले रे बाबा बाबू रे इहे नानू अजुरा गनिया कहीं जाके हमरा तो ई नहीं पसंद लागला आयो मैं मुआ देले रे बहिनी बाप रे आयो भाई नहीं खेलो तो जान से लड़की बोल आ बना लो मुआ देले रे बाबा ई आयो भाई घरे रहबो त वही न टर आ बहरी जइबो त वही न टर मर गनी रे बहिनी अब जल्दी अखिया से कने रे मर गनी अब कौन से सेक दी बैठबो तब न सेक दी पूरा आंख फूट गले रे बाबा आयो भाई आयो रे ते आंखें तो ठीक रे आयो मैं मर गनी रे बाबा आयो मैं आयो रे बाबा तमाने वस्ती से बैठो एक अरे बड़ा फिर बड़ा तेरे बतोया बड़ी छनछना तेरे मयो मर गनी रे बाबा देख के तो सौरे ना हो जे के ना रहो आयो मैं मर गनी रे बाबा बतोया कने गले रे यही जबानी बैठी है जा मर गनी रे ओता दूर से चलिए नहीं बे जे ने हेले तो या तनी तने अखिया से कने रे मर गनी आंखें से ना ललटेन उठान तब नु देखा ना होई तो आंख भड़का दलो से बाबूजी ओब का होई मर गनी रे पत राउटी लाइट तो गई जा करे रे बतोया रे के नहीं गइला उतना दूर से के गइला जे चटैया होता रहो आयो मैं वो तो ले काले रे मोदी रे आयो मैं अस्ते रह सेक देता नहीं आयो मैं सक दे रे बतोया हरे मर्च से आयो मैं रे जल्दी कर तू खा दे रे बतोया आयो करे गले रे बतोया आयो मैं ससुरी करे रे बतोया सारे मर गइले त गाड़े तो नहीं होके हां त सब के मुंह जिया पड़ले बड़ा ओइसे त कोनो लिए करे गले रे बाप रे माने है का बंदर खानी ऐसे वाला उछला खाली रो माने चुपचाप नहीं के रह सको या ससुरी माने अखवा से लौक नहीं रे लौकत नहीं खेते इतना रेंग तारा आ माने लौकी तो का करता तू आयो मैं अच्छा समा के नहीं रे ए बतोया मैं अखवा से दे रे तनी सुन आयो मैं हां तो हम बंदर थोड़ी हई जे पीछे पीछे तारा कूदकत रही आयो मैं सक दे रे ससुरी ए कने गइले रे ए सक दखिया आयो मैं कने तू सारे बैठा रे की है बात भइलू अब लाइक हमरा मार के एकदम लगरी करे अब मारा तेरे पिता का चलिए नहीं आँख खोरवा के हम का मुआ दे ए सारे के बैठा ले रानी एक रे बैठा ले रानी साल की बले तो वे कला से ले जाए कोनो में ठोक दो आयो मैं वो ससुरी कर लगा घर में आगिया लग जाओ वो घर में मरन पड़ जा मर रखिए हम के ना नुई कुली बात कहले होइसे त आँख भड़का दो त हम मरलसी मां दगड़ा रे अखिया से धोजरा लोग तो पर मर ले हम इंजनवा पर मार दे ले रे बाबा तो लड़की देख के एकदम बौआ नानू गइला हा ए हम का जानी रे हमके तो मुझे पीछे बैठा रखई असल के हिल बिला गले तले सट गले ओका पीछे इंजनवा में ए ससुरी मार के उलट देले बिया रे बाबा आयो मैं उ हिल बिला के जाके सट गइला आ कि जान से हिल बिला के ना ना पतोया हम जान से काले सटावे जाई रे उ तो मरले बिया तुम्हारे इंजनो गरम हो गइल बा आयो मैं तो तनी अच्छा लागी थम आयो मैं सब एक चलते बोले ससुर के चलते हां हमरा लागे एकदम आइए दे बैठा जी आइए दे हम तो के बर्बाद कर दे रे बाप रे ओ मर गनी रे पतोया एई खातिर ठीक त पहिले आयो मैं ए पतोया जो तनी दवाई वाली है जो रे पतोया दवाई ले तो मर जाओ रे बाबा आयो मैं
कहीं से थुरा के चल लिएगा ओकरा बाद कहता है अरे तो बहनी, गरम पानी दे अरे दे बहनी, लिया दे दवाई, मरचा पीस के छाप देता है लिया दे दवाई, अरे पतोहिया लाई दे रे मर गनी ना पतोहिया लाई दे दवाई लाई दे हो ठीक है जी हम दवाई लेके आवता नहीं लाई दे रे बाबा ओकरा घरवा में आगे चल ओइसन होगिया लग जा होगिया लग तो ओकरा घरवा में आगे लग जा ठीक है कह ओकरा घरवा में खून के नदी बह लगे गंगा मैया ओकरा घरवा में खून के नदी बह लगे ओकरा घरवा में आगे लग जाओ ओकरा घरवा में खून बह लगो हे गंगा मैया ओकरा घरवा में बह लगो हे दुर्गा भवानी मैया ओकरा घरवा में सब स्विच ऑफ हो जाओ आयो माई मार के मुँह दिले रे बाबा आयो माई ओकरा घरवा में आगे लग जाओ ओकरा घरवा में दुर्गा माई समा जाए जय हो घरलिया माई ओकरा घरवा में खून बह जाओ नदी बह लगो मैया